एहा बनावत हे मोर आए खुशी में पिज्जा। कोन कोन ला बनाए बर आथे, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के भावना साहू व्लॉग में। तो फिर कैसे हो आप मन हा, कमेंट करके बताहू संगवारी हो। मैं हा आए हूँ अभी अपन मइके स्वाद एंजॉय करे बर। तो फिर मोर व्लॉग में बने रहो कंटिन्यू और देखो संगवारी हो मोर मइके के नज़ारा ला। अउ मैं हा जात हूँ संगवारी हो अभी शादी में, मतलब बारात वारात आए हे, ओमन ला देखे बर जात हूँ। दीदी मन हा चले गे हे, मैं हा लेट हो गे हूँ, पिछवा गे हूँ। तो फिर देखो आगे। का पता। तो फिर मैं हा जात हूँ दीदी मन घर। मइके आवे तो फिर घूमई फिरई मस्त चलत रहिथे, एती ओती, काही चीज के टेंशन नहीं रहाय, सिर्फ घूमना बस रहिथे। त देखो संगवारी हो, मैं हा जात हूँ अभी दीदी मन घर अभी घूमे बर। मइके आवे त सिर्फ घूमई फिरई चलथे, कुछु काम बुता नहीं रहाय, कुछु के काम बुता के टेंशन भी नहीं रहाय। तो फिर आप मन देख सकते हो संगवारी हो, मैं कहाँ आए हूँ। आए हूँ अपन दीदी घर, वो आप मन ला दिखात हूँ कि ये हा का बनावत हे। साइड हो तो, एक देखो, ये का हरे, ये हा बनावत हे मोर आए खुशी में पिज्जा। कोन कोन ला बनाए बर आथे, कमेंट करके बताहू। अतका ल मोर बर रखे हे नोनी हो, मैं आए हन तेखर खुशी में। अउ देखो हमर दीदी घर अउ का हेवे, जैकी, मिलो एखर से। बाबू, ए देखो बाबू, जय जोहार बोल। अउ आप मन ला दिखात हो, मैं हा अपन बेटू मन से मिलवात हो, एमन पिज्जा खात हे। ये क्या खा रहा है? कैसा बना है? और तू बता। एक नंबर बना है पिज्जा। देखो, एमन हा पिज्जा खात हे जी। और यहाँ पास देखो, किचन में दीदी जी है ना, वो ह पिज्जा बनात हे। देखो कैसे बनात हे, बने रहो व्लॉग में और देखत रहो, तन आप मन भी ऐसी बनाहू संगवारी हो। का हरे डालत हस तेहा? पिज्जा मसाला। और एकर पहली का डालिस दादा? केचप, पिज्जा केचप। अब का डालबे? अभी डालहूँ शिमला मिर्ची, प्याज। बस। एक मिर्चा असन दिखथे दादा। मिर्ची तो हरे तो। ई मन का केचप मेचप किथे दे, सजा वजा डालत हे। अउ जैकी बाबू लागत हे भूख, जल्दी से पिज्जा ल बना, ऐसे कि कहात हे। अब एला कढ़ाई में डालही, तहान उसनही, तहान बन गे एखर मन के पिज्जा। अउ मैं हा तो कभू पिज्जा नहीं खाए हूँ, आज पहली बार खाहूँ। ये दे, इही मन बनाए हे तेला। इही पिघल जाथे का, वाइट वाइट हा? यही बनथे लाल वाला चीज। अरे, मैं हा कभू पिज्जा नहीं खाए रहे हूँ दादा पुरखा में, आज अपन बहिनी के पुरखा में खावत हूँ पिज्जा दादा। देखो, एला कढ़ाई में डाल दिसे, स्टैंड में रखे हे, ओखर बाद एहा भाप में उसना पक जही भाप में। तहाने इसने वाला पिज्जा बन के तैयार हो जही, तहान चाकू में काट के खाबो। देखो, दीदी हा केक काटत हे, पिज्जा वाला केक। आज ओखर बर्थडे हरे, ता सब झन विश कर दू एला। ऐसे।